94.4 मेगाहर्ट्ज सामुदायिक रेडियो एकता। नेपाल भाषाया ज्याझ्वः लोकं ह्वाःगु म्ये। नेपाल भाषाया ज्याझ्वः लोकं ह्वाःगु म्ये। कोरोना हाकु सुपाँचं हुं वयाच्वन झीत, ई अझं मालीतिनि थ्व खिउँ चिला जः लुइत। गुलि झीसं च्यूताः तल उलि याकनं जुइ सुथ, उकिं सकलें जानाः झीसं यायेमाःगु दु न्हां कुतः। मास्क तये, पन्जा न्ह्याये, ल्हाः सिले तारन्ताः, सामाजिक दूरी च्वने झी मवने म्वाय्कं पिहां। थः नं सुरक्षित जुइ अले सकसित सुरक्षित याये, अनुशासित जुयाः थ्व कोरोना नाप झी सकलें ल्वाये। त्याइ अवश्य नियम झीसं पालना यात धाःसा कठोर हे जूसां पालना याये, उकी इलं हाथ्या ब्यूसां। ज्वजलपा अले लसकुस। शान्ति व सद्भावया निंतिं सामुदायिक रेडियो एकता 94.4 मेगाहर्ज छिसं थुगु इलय् न्यनाच्वनादीगु दु। थुगु ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वनाम्ह जि रमा बज्राचार्य। थुगु ज्याझ्वः लालबन्दी ट्रेडलिंक, लालबन्दी सर्लाहीया ग्वाहालिं न्ह्यानाच्वंगु दु। गन यक्वसिनं अतिकं यय्कूगु यामाहाया बाइक, स्कुटर, स्कुटी न्यायेगुया निंतिं छिं नं दुस्यादी फइ। ज्याझ्वः लोकं ह्वाःगु म्ये थुगु इलय् न्यने धुंकाः मेगु गुगुं इलय् नं हाकनं नं लिसा कयाः न्यने मन दुसा थुगु ज्याझ्वः फेसबुक पेजय् अले युट्युबय् नं लुइकादी फइ। मालादिसँ नि। जिगु मतिना छंगु नुगलय् दु। जिगु मतिना छंगु नुगलय् दु। मनया धुकधुक छंगु हे सासलय् दु। जिगु मतिना छंगु नुगलय् दु। मनया धुकधुक छंगु हे सासलय् दु। हे, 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 हे। ला, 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 ला। ओ, हो, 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 हो। ला, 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 ला। जिगु मिखाय् छंगु किपा दु, मनया धुकधुक छंगु हे। मतिना झीगु जीवनया। ओ मतिना झीगु जीवनया सदां न्ह्यानाच्वनेमा छगू हे खुसी दे। सदां न्यानाच्वनेमा छगू हे खुसि थें, खुसि थें। जिगु जीवन छंगु नामय् दु, मनया धुकधुक छंगु हे सासलय् दु। जिगु मतिना छंगु नुगलय् दु, मनया धुकधुक छंगु हे सासलय् दु। हे, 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 हे। ला, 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 ला। हे, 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 हे। ला, ला। दीप तुलाधर व सुकमित गुरुङया सलय् गोविन्द मान व्यञ्जनकारं च्वयादीगु थुगु म्ये इन्द्र व्यञ्जनकारं लसय् हनादीगु खः। मतिना जाःगु नुगलय् स्वां ह्वइ, नस्वाः लुइ, गुकिं छज्वः मतिनामिया जीवन जक मखु, छगू परिवार अले समाज हे झःझः धाय्काबी। गुकिया निंतिं झीके मतिना, मान, त्याग, समर्पण सकतां दयेमाः। तर जीवनय् थुगु लँपु झुलुक्क लुइ, निगः मिखा ल्वायेवं, यःम्हेसिनं यःम्हेसित यःम्ह धकाः धायेवं। छं यः ला मयः ला जि ला छ तसकं यः, छंगु ख्वाः जक खनेवं जिगु ख्वालय् मुस्काः वः। थ्व रूपया वर्णन यायेत थःगु हे मगात। थ्व रूपया वर्णन यायेत थःगु हे मगात। धरतीया मखु छ स्वर्गया अप्सरा हे थें च्वं, अप्सरा हे थें च्वं। छन्हु ला व दिं नं वइ, गुबलय् छन्त यःम्ह धकाः धाइ। छन्हु ला व दिं नं वइ, गुबलय् छन्त यःम्ह धकाः धाइ। गुबलय् वइ व दिं धकाः पियाच्वना जिं, नुगलय् मतिनाया स्वां ह्वय्काः च्वनाच्वना जिं। याकनं मतिनाया पंगात चीकाः जिगु जीवनय् छ वा, जिगु जीवनय् छ वा। नाप छम्ह लातले म्वानागुया अर्थ हे मस्यू जिं। नाप छम्ह लातले म्वानागुया अर्थ हे मस्यू जिं। छ वल जीवनय् उमंग वल, छ नाप खुसिया बहर नं वल। छ हे खः खिउँगु जीवनय् जः खय्काबीम्ह, जः खय्काबीम्ह। छं यः ला मयः ला जि ला छ तसकं यः। छंगु ख्वाः जक खनेवं जिगु ख्वालय् मुस्काः वः। थ्व रूपया वर्णन यायेत खँग्वः हे मगात। थ्व रूपया वर्णन यायेत खँग्वः हे मगात। धरतीया मखु छ स्वर्गया अप्सरा। अमोघ वीर बज्राचार्यया सलय् ज्ञानमुनि शाक्यं च्वयादीगु व लसय् हनादीगु थुगु न्हूगु म्ये न्यंका। बुदिंया भिन्तुना म्ये कासाया छम्ह सेल्लाम्ह कासामि अमोघ वीर बज्राचार्यया थुगु म्ये पिदन। सकसित यःगु म्ये जुइमा धकाः आशिका याये, अले नेपाल भाषाया संगीत ख्यलय् निरन्तर पलाः न्ह्यानाच्वनेमा धकाः भिंतुने। छाय्‌कि न्हूपिं लुइबलय् न्हूगु सृजना जक मखु, आपालं आशा नं लुइ। पूवंकेत समाजया नं तिबः हःपाः दयाच्वनेमा सदां सदां। थुगु ई कोरोना भाइरसया जोखिमं झीत छेँय् कुनाबिल। लकडाउन व निषेधाज्ञाया नामय् छेँय् कुंका च्वनापिं झीत उत्साह तनेगु ज्या आपालं जूगु दु। सांगीतिक, साहित्यिक, भाषा ख्यःया अभियान आपालं ज्याझ्वःत जूगु दु। गुकी ब्वति नं उत्साहजनक। थज्याःगु हे छगू कासा उदित नारायण व दिपा झानं हालादीगु, सुरेन्द्र तुलाधरं च्वयादीगु व नील शाक्यं लसय् चिनादीगु म्ये छंगु जिगु माया रत्न म्येया कासा नं खः। गुकी ब्वति कयादीपिं आपालं दथुइ दकलय् बांलाःपिं निम्ह सुजन शाक्य व सुजिता डंगोल लुल। न्हापलाःपिं वय्‌कःपिनिगु निंतिं सिरपाः कथं निर्मल रत्न शाक्यं च्वयादीगु म्ये थुगु इलय् छित न्यंके त्यना। जिगु मनय् ह्वइगु लसता छ हे, छ हे जिगु मिखा, जिगु न्हिला छ हे, छ हे। जिगु नुगः, जिगु शब्द छ हे, छ हे। जिगु सासः, जिगु जीवन छ हे, छ हे। स्वाभिमान जुल छ हे। जिगु ध्यानया सिजूगु वरदान छ हे, छ हे। निर्मल रत्न शाक्यं च्वयादीगु थुगु म्ये नील शाक्यं लसय् हनादीगु खःसा सुजन शाक्य व सुजिता डंगोलं हालादीगु खः। थुगु म्येपाखें लूपिं म्ये हालामिपिन्त नं ज्याझ्वःपाखें यक्व यक्व भिंतुना देछाये। नेपाल भाषा ख्यलय् निरन्तर पलाः न्ह्यायेमा, न्हियान्हिथं धिसि धायेमा, सकसित यःपिं म्ये हालामिपिं जुइ फयेमा। थुकथं हे भिंतुना देछासें हाकनं मेम्ह छम्ह कलाकारया सः थुगु इलय् हने। वय्कः छम्ह रेडियोकर्मी नं खः। वय्कः गंगा महर्जनया सलय् न्यंके त्यनागु खः थुगु म्ये। गोविन्द ह्यूमतया च्वसाय् व लसय् न्यनादिसँ थुगु म्ये। राजमति, पानपति, तुयुमति, हिसिमति रे। राजमति, पानपति, तुयुमति, हिसिमति रे। जिपिं जक छु कम, लिफः जक स्व रे। जिपिं जक छु कम, लिफः जक स्व रे। राजमति, पानपति, तुयुमति, हिसिमति रे। न्हूगु जमाना स्वयाः फेसन नं याःसा, भुतुलि ज्यासना साकु नं नकेसा। न्हूगु जमाना स्वयाः फेसन नं याःसा, भुतुलि ज्यासना साकु नं नकेसा। ब्वना तइगु दु गाक्क, माःसा अफिस वना क्यने फु। ब्वना तइगु दु गाक्क, माःसा अफिस वना क्यने फु। सय्का तइगु दु मेमेगु नं ज्या, माःसा प्याखं नं हुला क्यने फु। राजमति, पानपति, तुयुमति, हिसिमति रे। नखःचखः वःसां नं ज्वरय् नं याःसां, सुचुपिचु यानाः पुजा नं याःसां। नखःचखः वःसां नं ज्वरय् नं याःसां, सुचुपिचु यानाः पुजा नं याःसां। छु छु यायेमाःगु खः फुक्कं दक्वं याना क्यने फु। छु छु यायेमाःगु खः फुक्कं दक्वं याना क्यने फु। न्ह्यइपुके मास्ति वःसा धयाः जक स्व, म्ये नं हाला क्यने फु। राजमति, पानपति, तुयुमति, हिसिमति रे। राजमति, पानपति, तुयुमति, हिसिमति रे। जिपिं जक छु कम, लिफः जक स्व रे। जिपिं जक छु कम, लिफः जक स्व रे। राजमति, पानपति, तुयुमति, हिसिमति। राजमति, पानबति, तुयुमति, हिसिमति सिबय् जिपिं जक छु कम धयाच्वनादीम्ह गंगा महर्जनया थुगु म्ये न्यंके धुंकाः आः हाकनं नं मेगु छपु म्ये हने। ज्याझ्वलय् थुगु इलय् न्यंके त्यनागु म्ये नं सकसिगु निंतिं छगू आशाकथं पिलिवंम्ह म्ये हालामि खः। सुले मते छ सुपाँय्‌या ल्यूने धाःगु म्ये थ्वय्वं लुइम्ह थ्वय्कः ताःई तन। लिपा हाकनं नं लूबलय् छपु ल्वःवनापुसे च्वंगु म्ये ज्वनाः लुल। आः थुगु इलय् न्यंके त्यनागु म्ये उगु हे म्ये खः, अय् जि यःम्ह। पुष्पराज शाक्यं हालादीगु, लसय् चिनादीगु थुगु म्ये सुरेन्द्र तुलाधरं च्वयादीगु खः। न्यनादिसँ थुगु म्ये। छ जिगु लिक्क मदुसां, तापाक्क न्ह्याथाय् हे वंसां। छ जिगु लिक्क मदुसां, तापाक्क न्ह्याथाय् हे वंसां। झंगुलु मन्ति याकःचा जि, झंगुलु मन्ति याकःचा जि न्हिलाच्वने। अय् जि यःम्ह, अय् जि यःम्ह, अय् जि यःम्ह, अय् जि यःम्ह। जिन्दगी हे जिं छन्त बिया, यःम्ह धकाः जिं छन्त ल्यया। जिन्दगी हे जिं छन्त बिया, यःम्ह धकाः जिं छन्त ल्यया। किपालु जक खंसां जि लय्ताइम्ह, किपालु जक खंसां जि लय्ताइम्ह। थ्व नुगलय् जिगु छ हे छम्ह, अय् जि यःम्ह, अय् जि यःम्ह, अय् जि यःम्ह, अय् जि यःम्ह। आश नं सोरे जिगु तंगु मखु, हाय रे थ्व जिन्दगी नं फुगु मखु। आश नं सोरे जिगु तंगु मखु, हाय रे थ्व जिन्दगी नं फुगु मखु। जीवन काःछि बरु छन्त पियाच्वने, जीवन काःछि बरु छन्त पियाच्वने। पलख जक सां वइब्यु छ जिगु न्ह्यःने, अय् जि यःम्ह, अय् जि यःम्ह। पुष्पराज शाक्यया सः अले लसय् सुरेन्द्र तुलाधरं च्वयादीगु थुगु म्ये न्यंके धुंकाः मेगु छपु मतिनाया म्ये न्यंके। थः यःम्हेसित मतिनाया खँ कनेगु हे नं अःपुगु ज्या मखु। मयः धाइ, तं चाइ, अनेक सम्भावना मतिनामियात ख्यानाच्वनी। उकिं यःम्हेसित थः यःम्ह दय्केत उपाय नं आपालं मालाच्वनी। चाकुमाकु धाःगु लाखमरिया सवाः स्वयेला, माया हया चुरा सतिका छन्त मयला। चाकुमाकु धाःगु लाखमरिया सवाः स्वयेला, माया हया चुरा सतिका छन्त मयला। ह्याउँ ह्याउँ धाःगु न्यता गुलि जक ल्वःवन आहा। ह्याउँ ह्याउँ धाःगु न्यता गुलि जक ल्वःवन आहा। ति जक साला न्हाय्पनय् छुं धायेला। चाकुमाकु धाःगु मरिनाका हेका वयाला। चुरा सचिका न्ह्याका चिका मोनी तेतनला। चाकुमाकु धाःगु मरिनाका हेका वयाला। चुरा सचिका न्ह्याका चिका मोनी तेतनला। चथा द्यथे जुया छाय् ध्यू वया। ए, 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 ए। चथा द्यथे जुया छाय् ध्यू वया। ति जक छ्यने थ्व हे लाखमा प्वायेला। सिघ्यः इला। ए बकं फुस्लु लपं ख्याचा ल्यूल्यू न्यंन्यं वया ला। छुचु मरि ग्वार्चा नया म्हुतु सिघ्यः इला। छंगु हिसि पहलं धेधे चुइक काइ। घेघे धाये मते स्व ग्वाज्यः भाःत लाइ। ए ग्वाज्यः भाःत लाइ, छन्त ग्वाज्यः भाःत लाइ। चाकुमाकु धाःगु लाखमरिया सवा स्वयेला। माया हया चुरा सचिका छन्त मयला। चाकुमाकु धाःगु मरि नका हेक वयला। चुरा सचिका न्ह्याका चिका मोनी तेतनला। ह्याउँ ह्याउँ धाःगु नेता गुलि जक ल्ववन आहा। चथां तेथि जुया छाय् भ्यू वया। ह्याउँ ह्याउँ धाःगु नेता गुलि जक ल्ववन आहा। ति जक साला न्हाय्पनय् छुं धाल। ति जक छ्यनय् थ्व हे लाखमं क्वाय्‌ल। मिसा धइपिं अप्वः थें बैंसय् घुकाइ छाय् थें, नकुतिया च्वने माली जन्म काछि थःछेँ। मिसा धइपिं अप्वः थें बैंसय् घुकाइ छाय् थें, नकुतिया च्वने माली जन्म काछि थःछेँ। मिजं धइपिं भाःमदु लुच्चा फेगं थें, मनय् छता म्हुतुइ मेता खिसि वा वये थें। हे खिसि वा वये थें, छ खिसि वा वये थें। चाकुमाकु धाःगु लाखमरिया सवा स्वयेला। माया हया चुरा सचिका छन्त मयला। चाकुमाकु धाःगु मरि नका हेक वयला। चुरा सचिका न्ह्याका चिका मोनी तेतनला। ह्याउँ ह्याउँ धाःगु नेता गुलि जक ल्ववन आहा। चथां तेथि जुया छाय् भ्यू वया। ह्याउँ ह्याउँ धाःगु नेता गुलि जक ल्ववन आहा। यमन श्रेष्ठ व सरिता शाहीया सलय् पूर्णकाजी ज्यापुं च्वयादीगु अले जुगल डंगोलं लसय् चिनादीगु थुगु म्ये न्यंका। साहित्य, संगीत व थज्याःगु सृजना लसता ह्वली। कोरोनाया जोखिमं ग्याःचिकु तंकेत नं थज्याःगु सृजना बीगु शक्ति मदय्कं मगाः। थज्याःगु सृजना यायेगु ज्याय् तल्लीन सकल सर्जकपिनिगु गुण थुगु इलय् लुमंकुसें ज्याझ्वःपाखें बायेगु ई नं त्यल। लालबन्दी ट्रेडलिंकया ग्वाहालि न्ह्याःगु नेपाल भाषाया ज्याझ्वः लोकंह्वाःगु म्ये ज्याझ्वःपाखें जि रमा बज्राचार्य बाये। वइगु शुक्रबार 12:15 बजे हाकनं नं छितः नापलाः वये, छितः यःगु अले लोकंह्वाःगु म्ये न्यंकेगुया निंतिं। थौंया निंतिं थुलि हे जुल। ज्याझ्वःपाखें बाये। पलख लिपा छिसं थाः अपडेट न्यनादी फइ। शान्ति व सद्भावया निंतिं सामुदायिक रेडियो एकता 89.4 मेगाहर्ज न्यनादिसँ। सुभाय्।